नाज़रीन, वज़ीर आज़म शहबाज शरीफ चयो आहे त समरकंद में मुख़्तलिफ़ मुल्कनि जे सरबराहनि सां मुलाक़ातूं थियूं आहिनि। मुल्कनि जे सरबराहनि खे बोर्ड जी सूरतहाल ऐं इमदादी कमनि जे हवाले सां आगाह कयो आहे। बोर्ड मुतासिरनि जी इमदाद करण ते दोस्त मुल्क जे सरबराहनि जा थोराइता आहियूं। वज़ीर आज़म शहबाज शरीफ जी सदारत हेठि रावलपिंडी में नूर खान एयरबेस ते बोर्ड बाबति जाइज़ो इजलास थियो। लाॻापियल अमलदारनि तरफ़ां बोर्ड जी सूरतहाल ऐं इमदादी कार्रवायुनि जे हवाले सां ब्रीफिंग ॾिनी वई आहे। वज़ीर आज़म चयो आहे त मुख़्तलिफ़ मुल्कनि जे सरबराहनि ऐं इमदाद में ज़रूरत वारियुनि शयुनि जी खोट बाबति मालूमात वरिती। दोस्त मुल्कनि खे ॿुधायो त मुतासिरनि जा बिजली जा बिल माफ़ कया आहिनि। बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम ज़रिए मुतासिरनि खे 25,000 रुपया ॾेई रहिया आहियूं। मुतासिरनि लाइ गरम कपड़नि ऐं ॿारनि जे खुराक जी ज़रूरत आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ जो चवणु हो त वफ़ाक़ जी मशीनरी ऐं पाक फ़ौज गॾिजी मुतासिरनि जी बहाली लाइ कमु करे रहियूं आहिनि। बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम मञियल प्रोग्राम आहे। इहो गैर मुल्की एजेंसियूं बि तस्लीम कनि थियूं। गॾियल सर्वे सां नुक़सान जो अंदाज़ो लॻायो पियो वञे।